आगे जय जगन्नाथ। हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला। हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला। शुभं करोति कल्याणं आरोग्यं धन संपदां शत्रुवृद्धि विनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। हरे ओम गणानां स्वा गणपतिको हवामहे प्रियाणां स्वा प्रियपतिको हवामहे निधेनां स्वा निधेपतिको हवामहे वसो मम श्रीमन्महासरस्वत्यै नमः। पावकानां सरस्वती वाजेर्वाजिनीवती यज्ञमष्टो धियावासः चोदयत्रेषो नृतानां चेतन्ति स्वमे प्रभाग्देवी ददातु नः। ओम हरि ओम हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला। देवानात्मराधेन निवर्तताम् देवानात्म सख्यावपास्ते दिवा वयं देवाना आयु प्रतिरन्तो देवसे तान् पूर्वया निविदाहो महे भयं भयं मित्रमादित्यं दक्ष्य अस्तिनं हरिहरमाणं वरोणक्तु सोम मस्मिना सरस्वतीन शुभगामयस्करत तन्नो वातो मायोः वातो भेषायं तन्माता पृथिवी तत्पिता द्योः तत्ग्रावाण्यसोमसुतो वयो भुवस्तरश्विना शृण्वन्तं विष्ण्यायुवं तमेशाभयं जनवामवासे हो वहे वयं पोषानो यथा वेदसामसतवृधे रक्षिता प्रायोरोधवयसुवस्तये रामनावस्सोरा यक्षासो विस्मेनो देवा अवसागामन्निह भद्रं गवात्मो सस्तानो हृद्यासे माहि देवहितं यदायोः